ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार अजः सर्वेश्वरस्सिद्धस्सिद्धिस्सर्वादिरच्युतः कपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः अजः सर्वेश्वरस्सिद्धस्सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः अजः सर्वेश्वरः सिद्धस्सिद्धिस्सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः अजः सर्वेश्वरस्सिद्धस्सिद्धिस्सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः ಅಜ್ಸರ್ವೇಶ್ವರಸಿದ್ಧ ಸಿದ್ಧಿರಚ್ಯುತ ಋಷಾಕಪಿರಮೇಯಾತ್ಮ ಸರ್ವಯೋಗ ವಿತ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲಾ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಸರ್ವವೂ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ